ओम के जाप से परम पिता परमेश्वर प्रसन्न होखेनी। ओम के उत्पत्ति भगवान शिव के मुख से ही भइल बा। जौन प्राणी ओमकार मंत्र के प्रतिदिन जाप करेला उ प्राणी शिव कृपा के भागी होला। नियमित रूप से ओम के जाप कइला से एकाग्रता और स्मरण में वृद्धि होला। नियमित तौर पर ओम के उच्चारण आ जाप कइला से तनाव और निद्रा जैसन समस्या से भी छुटकारा मिलेला। जब ओम के उच्चारण कइल जाला तो शरीर में कंपन सा होला, जवना से प्राणी के पूरा शरीर के लाभ पहुँचेला। ओम जप से शरीर शुद्ध होके मन ही मन जप के योग्य बनेला आ मन ही मन ओम के जाप करके मन शुद्ध आ निर्मल हो जाला, जवना से बुरा मानसिक विचार दूर होला। ओम के ध्यान से शरीर आ मन दोनों ही ओममय हो जाला। एकरा से मन शांत होके ईश्वर शक्ति के ज्ञान प्राप्त करेला, काहे कि ओम ईश्वर के सभी रूप के संयुक्त रूप हो। ओम शब्द में इतना शक्ति बा कि खाली ओम के जाप से मनुष्य ईश्वर के पा सकता।